देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। या फुलबसिया, कहाँ जात हस ओ बिहन्ना बिहन्ना ले? कुछु नहीं गोंदा, चाउर लेहे जात रहेंव। अई, कहाँ ले चाउर लेहे जात हस ओ फुलबसिया? मैं हा कंट्रोल ले चाउर लात हूँ, ओतको नहीं जानत हस ओ। जानत हों ओ, जानत हों, तोर नंग दिल्लगी करत रहों बहिनी, रिस झन मान। ते नहीं जात का ओ कंट्रोल दुकान चाउर लेहे? हमन नहीं खाई दाई, ओइसना चाउर का, मोटहा मोटहा चाउर रथे, ओका हमन खाए नहीं सकी, नहीं पचोए सकी। मोर घर वाला तो अउ नहीं पचोए सके, अउ मोर लइका मन तो फेंक देथे खाना ला। तेकरे सेती ना हमन दुकान ले ना बिसा के खाथन, दुबराज के ओ, दुबराज के ना चाउर लेथन, उही का खाथन हमन बने। हम कंट्रोल के चाउर ला खाथन बहिनी, हमका पच जाथे, तुमका नहीं पचे त हम का करिन? हाँ बहिनी, तुमन ला पच जाथे, देख ना, मोरो पैसा बाच जातिस, उही चाउर का खातिस तो, इन मन खाबे नहीं करे, कैसे करंव समझ में नहीं आए। खैर, मोला जरूरते नहीं है, मोर अतका बड़े घर हे, चीज जायदाद हे, का मतलब है कंट्रोल के चाउर का खाए के? आजकल के तो चाउर में सब मिले रथे, प्लास्टिक मिले रथे, प्लास्टिक। सही गोंदा, अब हमू मन कंट्रोल ले लेके नहीं खान बहिनी, हमू मन दुकान ले लेके खाबो, जात हूँ कंट्रोल वाले ला लड़हूँ। सही में बहिनी, ओ दिन का होइसे जानत हस? ओ दिन मैं साफ करत रहूं चाउर का, तो ओही में प्लास्टिक देखे हों, तो मोर बेटी हर आके कहिस, "अम्मा, एहर तो प्लास्टिक हे।" तो ओकर आन के देखे तो कैसे चट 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 करत रहिस बहिनी। ते अभिच्चे तो कहत रहे कि ओमा के चाउर ला नहीं खाओ कहिके, फिर कैसे रांध डारे तैं हा? ददा, ई जान गे का? नहीं बहिनी, ओ दिन का होइसे ना, ओकर पापा हर थोड़कन लेके आए रहिसे कि देख तो चाउर पिसाने का, पिसवा डालब करके लेके आए रहिस ना, तो ओला साफ करे हूँ, कंकड़ मंकड़ झन रहे करके। तो देखे हूँ ना, तो सामने में सफेद सफेद दिखत रहिस, उही का तो बतात हूँ, मैं नहीं खाऊँ ओमा के चाउर का। ए ना बहुत ज्यादा रहीसी दिखात रहिथे का, बतात हूँ, रुक अभी। ले बहिनी, मैं जात हूँ, ठीक है, मोला रांधे पसाए बर हे, मोका अत्ती देरी होथे। रुक ना बहिनी, थोकन गोठिया ले हो, कहाँ जात हस, कतका जल्दी जल्दी करत हस? रिक्शा उक्शा तो मिले नहीं बहिनी, ओतना दूर या रेंगत रेंगत जाहाँ, तेकर सेती मैं जावत हूँ, जल्दी जल्दी करत हूँ। अरे बहिनी, मोर घर थोकन बैठ जाओ, चाय पानी पी ले, अभी 10 ए तो बजे हे, अभी कहाँ ले खुले होही कंट्रोल हर? ले वो चल ठीक है, ते अतना जिद्दी करत हस तो चाय पी के जाहाँ। गोंदा, तोर घर के चाय बहुत अच्छा लगत हे वो। हाँ बहिनी, हमन महंगा वाला चाय पत्ती बउरथन ओ, महंगा वाला, ओ रेड लेबल आथे नहीं, उही ला। फेर एकर चालू होगे लगथे, मैं जात हूँ भैया इहाँ ले। ले वो चाय पी डारे, अब जात हूँ बहिनी मैं हा। ना ना बहिनी, अच्छा लागत हे ओ, तैं आए हस तो। गोंदा, तोर घर ह बने सुग्घर दिखत हे ओ, कब बनवा डारे हो? हाँ बहिनी, अभी अभी तो एदे बनवाए हन, एक खेत बेच के बनवाए हन बहिनी, बहुत पैसा लगिस हे, आनी बानी के चीज लगे हे, त घर ला देखेच कहाँ हस, तैं तो जल्दी जल्दी जाहूँ जाहूँ करत हस। ले ना बहिनी, आन दिन आहा बैठे। जब जब तोला बुलाथों मैं, तब तब अइसने तैं बहाना मार देथस, बाद में आहूँ, बाद में आहूँ करके। अब आए हस तो बने बैठ ना। अई ना बहिनी, मैं ना बड़े से ना हार लिए हूँ सोना के, 9 तोला के आए, खेत बेच के ले हूँ बहिनी, अउ बने ना करन फूल ले हूँ, बड़का बड़का करन फूल ले हूँ। बने करे हस बहिनी, ए दरी अपन बेटा बेटी के बिहाव नहीं करच का ओ? करिहो ना बहिनी, काहे नहीं करिहो? ए दे एक ठी खेत का बेचे हन, ते दे घर बनवाए हन, अपन बर हार ले हूँ। एक ठी अउ खेत का बेचब ना, त फिर मैं अपन बेटा के शादी करिहो, त फिर एक ठी खेत का बेचब, अउ अपन बेटी के शादी करिहो। काहे अपन खेत का बेचत हस ओ? तोर बेटा बेटी मन काय करथे दाई, कमाथे त एक ठी खेत का बेच के दे हार ले डारे हो कहिथस, अउ काय काय करबे तैं हा खेत ला बेच के? अई ना बहिनी, मोर बेटा स्कूल जात रहिस ना, तो ओकर ना टीचर हर ओला मार दिस। तेन दिन ले मैं सोच लियो कि मैं अपन बेटा बेटी मन ला बिल्कुल नहीं पढ़ावंव। अरे अतका कन चीज जायदाद हे, ओतका कन पैसा कौड़ी हे, घर हे, सब चीज हे, तो का करही ओ कमा के? तेकरे सेती उनका नहीं पढ़ाए हंव। अउ ए दे रील्स बनात रथे घर में दुनों भाई बहिनी। दादा, तैं काहे नहीं पढ़ाए हस अपन लइका मन का ओ? कतना जरूरी हे आजकल पढ़ाई करना, उहाँ बैठ के रील्स बनात हे। का होथे ओ रील्स बनाना? बता तो महू ला, महू बनाहूँ। महू ज्यादा नहीं जानव काय होथे तेला। इमन दुनों भाई बहिनी बड़का एक ठी कैमरा ले हे, ओकरे आगू म नाचत रथे अउ गेजेर गेजेर हाँसत रथे दुनों भाई बहिनी। अउ मैं कहिथंव कि खा लेव रे, पी लेव रे, तबो दुनों झन नाचत रथे, कूदत रथे, काय काय करथे दाई, हम नहीं जानी ओला। त खेत बेच के एक ठी स्टूडियो नहीं बनवा देते हो? ए, सही कहत हस बहिनी, अइसने करिहो मैं। एक ठी ना खेत का बेच देथंव अउ बड़े जानिक ना एकदम से स्टूडियो ला बनवा देथंव, ताकि मोर लइका मन का परेशानी झन होय। का पता बहू आए तेनो रील्स वाली होही त बने बन जाही। दादा, तैं अपन बहू भी ला रील्स बनवाथस, अपन बेटा बेटी नाती पोता सब ला रील्स बनवाथस, त तहूँ बना ले रील्स। ए, सही तो कहत हस। ठीक हे, ठीक हे, महू अइसने करिहो। चल ना, तैं मैं मिल के बनाई। हम नहीं बनाई दाई, बुढ़िया ठुड़िया हा, हम काबर बनाबो? तैं बना रील्स बुढ़िया हा। इहाँ तोला जवानी सूझे हे, जवान जवान मन भी बनात हे त तहूँ ला शौक लगे हे, जा बनाबे, बने बुढ़िया ह, नाचबे टिंगिन टिंगिन। त तोला काय होथे वो? मैं रील्स बनाहूँ तो मोर बेटी बनाहे तो मोर बेटा बनाहे तो तोला का परेशानी हे? कतका टाइम के होगे देखा तो पटर पटर बोलत हच। तहूँ तो कतका टाइम ले होगे बोलत हच, खेत बेच के करिहौं, खेत बेच के ओ करिहौं, कतका टाइम ले होगे रहीसी ल झाड़त हस, त तो मैं नहीं कहत हूँ तोला। हमर करा हावय तो हम काबर नहीं बोलबो, बोलबो। तोला का परेशानी होत हे, बता तो। हाँ, तो मोला का परेशानी होही? मैं जावत हों दाई ए मेर ले, नहीं तो लड़ भिड़बे ते हा, है ना, हमर चाउर उर लेहे बर देरी होथे। हाँ, हाँ, जा, जा, तोला कोन रोके हे? बइठे हस मार इहाँ, जा ना, तोला अतका देरी होथे तो जा। जात हन दाई ए मेर ले, तैं हा तो बोले रहे अपन घर ला देखबे, चल मोर घर ला देखबे कहिके, त आए रहेंव, अब बइठार के मस्त चाय पिया के लड़त हवच। जात हन हम ले, मैं कब ले होगे देखत हंव तोला लड़े लड़े बात करत हच, रहीसी झाड़त हच एती। हव, हव, जा, जा, भाग ए मेर ले। जात हंव मैं घर, खेत बेच के अउ हीरो होंडा ले लेबे अपन बेटा बेटी बर। बंगला ले लेबे, बंगला। अतना म काय होही हो? अतना म नहीं होय गुजारा, मस्त बंगला लेबे, उहाँ रानी बन के बइठ जाबे। हाँ, हाँ, काहे नहीं लेहूँ, बिल्कुल लेहूँ, मैं चरचकिया लेहूँ, चरचकिया। अउ बंगला काहे लेहूँ, महल लेहूँ, महल। आबे तहूँ, उहें काम करे आबे तैं। तैं मोला एरे गरे फालतू उलतू समझ रखे हस का? तोर घर म बर्तन मांजे ला हूँ मैं ह? अइसना मत करे कर, बता देत हंव, हम जात हन जा, चार चकिया ले कि मुड़ चकिया ले, हम कुछु ले, हम नहीं जानन। एमे समझे वाली का बात हे? वो तो तैं हच ही, आबे कइसे नहीं? देखबे एक दिन तैं आबे, उहाँ चाउर नहीं लिए आबे, हमर घर आबे त चाउर लिए। थोकन भगवान ला डराए कर गोंदा, नहीं तो तोर जिंदगी ना जहन्नुम बन जाही, जहन्नुम। जादा रहीसी नहीं झाड़े जाए, तैं ओतना के रहीसी झाड़त हस, पहिली तैं गरीब रहे, तेला भुला गे हस का? तैं का मोला सिखोवत हस? मैं सब जानत हों, जादा तैं होशियारी मत मार तैं। जा चाउर ले जात हस ना, चाउर ले जा, बकवास मत कर। चल मैं जात हंव, कहाँ कहाँ तोर घर म चाय पिए ला आ गे हंव मैं ह। जात हंव दाई मैं ह, इहाँ लड़े बर नहीं आए हंव मैं, अपन चाउर दाल लेहे ला आए हंव।